कोमल, ए कोमल, बेटा के करण लाग री आज? नहीं वो बोलण लाग रहा मैं तन्नै। हाँ बाबू, रोटी बनाऊँ थी। बेटा रोटी तो बनाओ थी, मैं न्यू कहूँ था यो सामान सै ना जो अपना, हाँ। सारा ठा के भीतर धर दे। बाबू, के हो गया? बेटा होया किम्मे कोनी, तन्नै बेरा है, तेरा बाबू तो गाड़ी चलावै है, अर के बेरा कै दिन में आ जाएगा। मैं न्यू सोचूं तन्नै तेरा मामा छोड़ आऊं। बाबू, मेरे जाए बाद घर का के होवेगा? बावली बेटी, घर की ना सोचै तू। मेरी बात सुन, जब मैं बाहर नहीं जाऊंगा, दो पीसे नहीं कमा के ल्याऊंगा, तो मेरी लाडो का ब्याह भी करना है, हैं? दो पीसे धोरै होंगे तो कोई सुथरा घर बार मिल जाएगा। अर मैं न्यू सोचूं हूँ, तेरे मामा और तेरी मामी के धोरै रह ले तू। न्यू कहा, अरे बालक दो ही जगह पल्या करै, कै दादा कै, कै मामा कै, किम्मे आंट कोनी लाडो, ठीक सै ना? बाबू, मन्नै ब्याह ना करवाणा, मैं तन्नै छोड़ के कित्ते ना जाऊं। बावली, तन्नै न्यू कोनी बेरा तू बोलण के लाग रही है। तन्नै कोनी बेरा बेटा, बेटी तो राजा महाराजा को खटाई नै, मेरी तो औकात के है? बाबू, थम न्यू माड़ा मन ना करा करो। बेटी, माड़ा मन कोनी करदा मैं। मैं न्यू सोचूं मेरी बेटी आड़ै किसके सहारा रहेगी? अर मैं जो कहूँ ना बेटी, तेरा भला खातर कहूँ, तू तैयार हो ले अर तेरा मामा छोड़ आऊंगा तन्नै। ठीक है, उड़ै रह लिए, सोचा नहीं करै मेरी लाडो, ठीक है? जो कहूँ हूँ ना, वो कर ले, जा। फिर हम क्या लग रही? सुणै है के? हाँ। पत्थर हो रही है। हाँ। के कहो सो, काम ना करण देवे के, चिल्लाण लाग जाओ सवेरे पहला। के काम करे थी? सवेरे पहले तो कोई काम कोनी। हाँ, सवेरे पहला काम ना रहो तो फिर शायद काम भी ना रहो घर में। अरे तो माँ तो काण में गई, इतना काम भी के रह गया, बस रसोई का थोड़ा सा है, मेरे दो परांठे मैंने खा ए लिए थे। बर्तन भांडा कौन धोवेगा? रसोई साफ कौन करेगा? सरपंच करेगा, सरपंच। सरपंच होगा तो गांव का, एड़े सै तू मेरा लोग, एड़े तेरी चौधर ना चालै। मेरा साला का यो नहीं बेरा पाट्या सै, अक मैं सरपंच सूं कित, जब गांव में बाहर लिकड़ जा तो लोग न्यू कहेंगे, ओए फालतू ना बोले ना, सरपंच होगा तो तेरा घर ही, और जब घर ना बड़ जा तो फिर तन्नै बात सुनाई दी, अक मैं सरपंच सूं कड़े। अच्छा, सरपंच ने भी न्यू कह दे इस गांव के, बता, फिर तो तेरी कोई इज्जत ही कोनी। मेरी तो इज्जत कोनी, तू तो राख ले। जब गांव के दो माणस आड़ै आके बैठ गए, तू इन्हें ओला ने उलाली बैठी। तो फिर कौन आवे सै? गेट बंद पड़ा सै, कोई आवेगा तो रुक्का मारेगा। अरे गांव का मुखिया माणस धोरै कोई भी आ सकै, अर कोई रुक्के ना मारे, उसनै न्यू बेरा सै आड़े पड़्या पावेगा। और मेरी बात सुन, मैं जाऊँ लगभग 3 बजे तक उल्टा बावड़ूंगा। कित जावे है? तन्नै के बेरा कोनी, सांझी वो आया था रे, दरबन आला छोरा, न्यू बोल्या, अक सरपंच साहब, म्हारे तो बटेऊ नै रोटी कोनी खाई ने, उसनै रोटी खुआ के आऊंगा। के बात, रोटी क्यां तै ना खाई? तन्नै बेरा कोनी, वा दरपन आली छोरी किसी सै, वो बटेऊ नै कोई मजाक कर दिया और छोरी नै आया उसा मारा बैठ देने सी के। बटेऊ नै, मैं न्यू कहूँ सूं, दो दिन लिकड़ गए, एक रात लिकड़ गई, पानी भी कोनी पिया है। बता, या बात तो गलत सै उसकी, न्यू बटेऊ को थोड़ी मारया करे। हाँ, धमका ले, पर पर धमका क्यों ले? जित घर का मुखिया आदमी सै, ठीक से कमा के ल्यावे है, रसोई का सारा सामान ल्यावे सै, और फिर उन्हें बता क्यों धमका दे भाई? अरे पति परमेश्वर हो सै। हाँ, हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै क्यों थी? ओ, राम राम जी। राम राम बटेऊ, राम राम। और ठीक सो है? ठीक सै, हाँ, ठीक। कोमल है? आजा बेटा, लाडो ठीक सै? हाँ। हाँ मामा, ठीक सूं। अच्छा, ठीक सै बेटा, बैठो, बैठो। खड़े क्या सोता मैं? बैठो बेटा। और ठीक ठाक? ठीक ठाक जी। हो रहा टाइम पास, लोगां की गाल सुन सुन के। लोगां की गाल? और गालें सुननी पड़ेंगी तो। अच्छा, सरपंच जी तो तंग पा रहे हो? तंग तो हो पा रहे ना। और? फिर भी गांव के राजा हैं। अच्छा, सुनाओ, काम धंधे किसे चल रहे हैं? काम धंधा जी आपनै बेरा ए है। और ताली भाण गुजरे पाछे घर आए सूं। अर यूं सोची है भाई गाड़ी चला जा, दो पीसे ले आऊंगा। कोमल तार छोड़ के। कोमल। सही है। हाँ, सही है, पर कोमल का जी लाग जागा अड़े? क्यों लागेगा, क्यों कोनी का जी लागेगा? इसकी नानी रही, तू रही, मैं रहा। अरे बेटा। हाँ जी, जी की तो बात नहीं है। अब उड़ै कौन है? हाँ, सही बात है। ये कौन संभाले? स्याणी बेटी एकली तो छोड़ी भी कोनी जावे, इस बात नै आप समझो। हाँ, हाँ, सही कहो नणदोई जी। न्यू जी दो पीसे मैं ले आऊंगा, तो तड़कै वाणा भी करना है, बोझ में होंगे तो किसी मुंह कानी को देखना पड़ेगा। किसी बात करो बटेऊ, ठीक है, या मेरी भाण सै नहीं, मन्नै इसमें मेरी भाण दिखे है। हाँ, और तुम मेरे को दो पीसे, सारा खर्चा लगाऊंगा, और लाडो का ब्याह में इसी बात ना करया करो तुम। ठीक है, कोई बात नहीं। इब न्यू सै देख, काम धंधा तो हमने न्यू करणा पड़ेगा, लोगां की शर्म ने आई जाने। अक घर में छोरी सै, घर आली गई मरे, अर खाली बैठा सै, तो इसा नहीं हो माणस के ऊपर दो आंगली कोई ठावे। अच्छा, मैंने तो माँ कोनी देखी। काइण में जा रही है। हाँ। हाँ, आ जाएगी, बस 2-2.5 घंटे में पहुंच जाएगी। लोग वही गए थे। ठीक है। हाँ। कोई ना, मैं चाय बना के ल्याऊँ, आप बैठो। हाँ, बना ले। जा बेटी, तू भी तेरी मामी साथी, अर चाय पाणी पी के ना, रोटी खा के ना, आराम कर लिए। जा बेटा, यार, ले जा बैग, ले जा भीतर। अर तावली सी बना दे चा अर बिस्कुट अर भुजिया। और बताओ बेटे। बस जी, और के सुनाणा है? बस एक यो स्यान कर दो, अक मेरे बेटे ने कोई दुख ना हो। किसी बात करण लाग रहे रिश्तेदार, हाथ ना जोड़ो ना, अर थारे तै पहले तो बेटी म्हारी सै वा। बस जी, न्यू सोच के उरे लेके आया हूँ। न्यू तो भाई भी थे, वह कह थे, अक छोरी ने मार दो, छोड़ दे, फिर पेटा कोनी भरया। स्याणा टाबर नहीं छोड़्या जाया करे के बेटे, वो किसी बात कर रहे हो? अरे या तो म्हारी भाण की छोरी सै, हैं? अरे म्हारी सै। फिर न्यू सै ना, देखो, स्याणा टाबर होए पाछे अपने ब्याहणा अर स्याणा। अरे या तो मैं तो न्यू सोचूं, या छोरी इतनी पढ़ ली, अर म्हारी भाण ने तो देख, भगवान ने ही प्यारी होई है। कदे ना हम न्यू ना सहदे, म्हारे तै बड्डी थी, मार दिया करती, पीट दिया करती, हम कदे स्यामी ना बोले। बेरा नहीं, मेरे तो समझ में कोनी आंदी, अक म्हारे गेल्या बणी क्यूकर, चाणचक देसी बीमार भी तो कोनी थी ना, अक न्यू हो भाई कोई बीमारी हो। देखो। भगवान ने एकदम बुला ली। बस इतने दिन के सांस थे, अर जो भगवान ने मंजूर होया करे ना, वो हो के रहा करे है। ये लिखी विधि बात हो, बट न्यू ना करो तम। न्यू कहा करती, स्याणा, मेरी कोमल के ब्याह में यो करूंगी, वो करूंगी। बस रहण दो, तम रो ना। अर जब माँ आ जाएगी ना, तो न्यू सोचेगी, देख, अक बटेऊ तो आंख्यां के आंसू कोन सूखते। बस बटेऊ। राम राम जी। राम राम। खुश रह। और ठीक सो? हाँ, बस ठीक सां। ये तो बुढ़ापा बैरी है, काटां हां टेम एक एक दिन। बात तो ठीक है जी। वो कोमल ने छोड़ने खातर आया था मैं, अर कोमल उरे है। कोई बात ना बेटा, मेरे धोरे रह लेगी कोमल। अर कोमल में तो मन्ने मेरी बेटी दिखेगी, कि मेरा भी जी बहल जाएगा। या बात तो थारी ठीक है जी, कोमल बिना जी तो मेरा भी कोन लागे। फिर के करूं, मजबूर सूं, जी लगाणा पड़ेगा। कोई ना बेटा, ये दुख के दिन सैं, रल मिल के काट लेंगे। अर रही बात कोमल की, गाभरू होए रही सै, इसकी पढ़ाई पढ़ूई के पूरी हो जा सै, इसने ब्याह की घाल देंगे, फिर निश्चिंत हो जावांगे। ठीक है जी, कोई बात कोनी। न्यू क्यों करे बेटा, हैं? मैं रही रे, जिसी सूं। थोड़ा बूढ़ी ठेरी। कोमल का ध्यान रखियो, और टेम पर रोटी कोनी खा। तो चिंता ना करे, मेरे गेली कोमल रोटी खागी। ठीक है। हे कोमल। हाँ नानी। ये बावली बेटी, खड़ी हो। आंधी है काम का लाग गी तू भी, आराम कर लेंदी। नानी, काम तो करना ही पड़ेगा, काम तै के माणस घटे है, काम तो मैं ओड़े भी करा करती। बेटी, उड़े तो करया करदी, आड़े तो तेरी मामी रही, गैल लाग के करवा लेगी वा, एकली दुखी हो रही। मामी के थोड़ा सिर में दर्द हो रहा है, वा लेट रही है, आराम करे है। तो बेटी, उसने बताई भी कोनी, मैं सर का दर्द की गोली ल्या दूं। अरे नानी, थम तो बेरा कोनी कित जा रहे थे, थम तो इब आए हो। बेटी, तेरा मामा तो था घर ने। नानी, मामा जा रहा है पंचायत में। अच्छा, ए बेबे, उसके भी काम सामने है कोने। कोई ना, हाँ। मैं ल्या दूंगी गोली। और थोड़ा आराम कर ले। रोटी राटी खा ली तने? हाँ नानी, रोटी खा ली। देख बेटी, दाऊं सुथरे ढाल रहिए उरे, हैं? अर तने क्याहें की जरूरत हो ना, तो तू मन्ने बताओगी। ठीक है नानी। अच्छा, आ जा, अच्छा बोल। काका। हाँ भाई। कड़े जागा? किते ना, गाम जा रहा था मैं तो। काका, मन्ने बेरा है, कोमल ने छोड़ के आया ना तू? हाँ। क्या था काका, माँ मर गए थे? अरे इसी बात कोनी। इसी बात के कोन काका, तन तो मरे समझ लिए, म्हारी भाण कोन थी वा? भाण थारी है, मानूं इस बात ने। फिर एक बात बता मन्ने, उसके मामा मामी है उड़े, वो संभाल ले, क्या आंट लागी भाई, दूसरा घर सै के वो? फिर काका, यो दूसरा घर था, यो परिवार कोनी? बेटा, तू बालक सै, तन्ने कोनी बेरा, समझ्या करे हैं, ठीक सै? के समझ्या करे, तने एक मिनट में बेगाने कर दिए माँ में। माँ भी तो थी घरां, बेबे ध्यान राख ले। तेरी माँ ने और काम घणे सै, ठीक सै? घर में काम कितने हो ज्या, लुगाई अंतर ना कोनी बेरा। अर उड़े तन्नै नी छोह मारी थी, न्यू बोली आड़ै छोड़ जाओ। अर मेरे भी दिमाग में न्यूए थी, अक उड़ै ठीक रहेगी। थोड़ा फर्क होया करै है, अर उस फर्क नै तू कौन समझै, बाळक सै इबे। तू बड्डा होगा ना, तेरे समझ में आ जाएगी। एक बार तम उन्नै आड़ै छोड़ जाए, अर मैं ट्रक पै चल्या जाए। बाळक सै, किसी चीज की जरूरत पड़ जा, मांगै तो कोनी है वा। काका, फेर एक बात बता, इसी तो म्हारी भाण, मन्नै बेरा है, ये तो म्हारे तै शर्मावैगी वा, बता देगी, अर मेरी माँ रही। मानूं हूँ तेरी माँ सै, इस बात का मन्नै भी बेरा है। फेर एक बात है, जो तेरी माँ की तेरे ऊपर ठाठ सै, वा मेरे ऊपर ठाठ थोड़ा ए पावैगी। फर्क होया करै बात में। काका, फेर किसा भाईचारा है, जब फर्क आ गया तो? बेटा, तू सारी बातां नै उल्टी ना लेके बैठै है। मैं तन्नै समझाणे की कोशिश करूँ, तू उल्टा पड़ै है। मन्नै थाम भुंडे कोनी लागदे, अर ना दूसरे, थाम भी मेरे अपणे हो। ठीक सै? ना काका, जै या बात होंदी तो बेबे नै छोड़ के कोनी आवै। अर इसा काका की बात तो समझदार म्हाम भी हो रहे हां, न्यू कोनी टाबर हां, दूध कोनी पींदे बे म्हाम। एक बात बेटा, वो बिराणा घर सै, वो भी तो अपणा ही होगा। हाँ काका, यो तो अपणा था ही कोनी, वो है। ए भगवान। अर काका, एक बात बता, उड़ै बेबे राजी रहेगी, इस बात का बेरा कन्फर्म, जो चीज मांगो उन्नै मिल जाएगी? उसकी नानी है, उसकी मामी है, मामा है, कुछ रिश्ते इसे हो हैं अक जो अपणे हो हैं, अर कुछ रिश्ते इसे हो हैं जो चाह के भी अपणे ना बणाए जा सकैं। समझण की कोशिश करया कर बेटा, चाचे ताऊ हो हैं, मानूं वो भी अपणे हो हैं। फेर थोड़ा फर्क आ जाए, मामा मामी, दो जगह बाळक पळ्या करै, कै तो दादा कै अर कै मामा कै, दुनिया कहंदी आई है। ठीक सै? ठीक सै। अर बेटा तू टेंशन ना लेवै, आड़ै आवैगी कोमल, अर कन्यादान तेरे हाथ तै करवाऊंगा, चिंता ना करै। ठीक सै काका, वो तो। हाँ, अर तू तेरी पढ़ाई पर ध्यान राख, तन्नै फौज में कोनी लागणा के? नौकरी लाग जाए, तेरी बेबे नै सुथरा ब्याह तो देगा। काका, या बात तो ठीक सै, फेर म्हारा तो जी दुखी पावै है। जी दुखी नहीं करया करदे, किमे बिराणी जगह कोनी जा रही, ठीक सै? जा, किमे काम धंधा कर ले अपणा। बावळा छोरा है, छोटी मोटी बातां लेके वहाँ बैठ जाए। ओहो महारानी, आड़ै बैठण की किसनै कही है तेरे तै? काम कौन करेगा? मुंह काढ़ी नै देखा, सारे कपड़े पड़े बाहर नै। भाभी, काम तो मैंने कर लिया। के काम कर दिया? वो कपड़े कौन धोवेगा? तेरी माँ आवेगी के कपड़े धोणे, हैं? एक बार के समझ में ना आवै तेरे? खड़ी हो अड़ै तै, खड़ी हो, न्यू बता। अड़ै फोकट में तेरा बाप छोड़ गया तन्नै, हैं? काम कौन करेगा? अड़ै छाती पे चढ़ावा छोड़ गया म्हारे। मेरी बात सुन ले कान खोल के, जे काम करेगी ना तो दो टूक मिल जाएगा तन्नै, नहीं तो देख लिए फिर तेरा क्या हाल करूंगी मैं। अब देख और सै, के बात, मुंह में जबान कोनी तेरे? मामी, मारे क्यों है? मन्नै के खोट कर दिया इसा? मेरे सामने जुबान लड़ावै सै, तेरी इतनी हिम्मत है, कती शर्म कोना? के बात, तेरी महारानी ने ये लखण दिए सैं, अक अपणा तै बड्डा के सामने बोलिए, हैं? मामी, तेरे कती शर्म कोनी के? मेरी माँ मर रही है, तन्नै दिखता कोनी के? फिर मर रही है तो वा के करै, तू क्यां तै ना मरी? तू म्हारे सिर पे क्यां तै छोड़ दी उन्नै? अर जाके अपणे घरां पर जा, उरै कोई जगह कोनी तेरी। ये रो के डोंडरे मना करै, ठीक सै? अर खड़ी हो, जाके रोटी राटी बनाणी सै इब्बे। खड़ी हो ले, तेरा मामा आण नै हो रहा है, रोटी बनाणी सै उस खातर। हे भगवान, या न्यू ना मानै, खड़ी हो, चल, तन्नै मैं बताऊंगी आज, चल। ए बेबे, के करांगा मार्केट में जाके? कल परसों तो गया ही था। चल ठीक सै, तू कहवै तो चल चालांगा। हाँ, हाँ, वो भी मेरा मेकअप का सामान खत्म हो रहा है। ठीक है, करूँ थोड़ी देर में। हो ली बात? बात तो हो ली, तू न्यू सिर पै आके क्यों खड़ी होगी? तेरा सिर के कति चौबीसी का चौतरा सै, सिर पै खड़ी होगी। एक बात बता, तन्नै छोरी दूभर हो रही सै के, हैं? ये उसकै बुखार चढ़ रहा सै, वा तो काम लाग रही, तू आड़ै दादी बणी फोन में बिजी हो रही सै। के काम लाग रही माँ? काम तो सारा कर ही दिया मन्नै। दो चार कासण पड़े हैं, वे धोती होगी। भाणजी सै वा, शर्म कर ले, पाप चढ़ै सै वा झूठे भांडे मांजै। तो माँ, मैंने तो मना करी थी, अब अगली बता, मानै ही कोनी, न्यू कहै, "मामी, मैं ठाली बैठी, के करूंगी, ले थोड़ा बहुत मैं भी करवा दूं।" न्यू नाट्या भी ना जावै, मखा ले ठीक सै, आगले घर उसने भी जाणा है माँ, थोड़ा बहुत काम सीखेगी, मखा ले काल नै न्यू है, आगले घर जाओगी तो गाल तो ना खुआवेगी, कम से कम न्यू कह देंगे, "माँ तो है कोना, मामी कन रहा करती।" तो माँ गाल तो मन्नै ही मिलनी सै। इतनी भोली ना बणै, तै के बोली उस छोरी नै, वा रोण लाग रही थी। मैं? ना, ना माँ, मैं किमे ना कही उस तै ना, उसकी माँ की याद आ रही थी। अर मैं भी कई बार कह ली, मैं बेबे जो होणा था वो हो गया, अब न्यू माँ नै याद कर करके रोए जावेगी के? फिर तन्नै छाती कै लगा ली थी? माँ, किसी बात करै है तू? तन्नै समझा दी थी, तन्नै लाड कर दिए थे उसके? माँ। ज्यादा ना चपरावे, अच्छा, मैं, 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 मैं लाग रही। वा छोरी आड़े रहेगी, कित्ते कोन जा, अर उसकी माँ का घर सै, समझ गई? ज्यादा हंगा पाटण की जरूरत ना सै, के उसने बात बात पे खदेड़्या करे, ताने मार्या करे। के बात माँ, मैं आराम ते बोलण लाग रही, सहन ना होवे तेरे, हैं? अक मैं भी तेज बोलूं तेरी तरियां? हाँ, बोल ले क्यों? जोर जोर ते टाड कड़िया में कल्या कड़े, बेशरम के तेरे शर्म तो सै कोन्या, अक वा दुख मारी छोरी। जै इतना ही दुख सै माँ, तो अपने ढूंढ में क्यां तै ना पड़ी रहे, हैं? ऐड़े उसका दुख दूर हो जाएगा। क्यों ना हो जाएगा, उसकी नानी सूं। अर रही बात, उड़ै कोई राखण आला हो, तो म्हारे घर नै क्यां ना आवती या? तो एक काम कर ले माँ, तू भी उसकी गैल चली जा, उसका भी जी लाग जागा और म्हारा पैंडा छूट जागा। क्यों चली जा? तेरा बाप का घर सै, हैं? अक रजिस्ट्री करवा रखी तेरे नाम है? देख। घर मेरा सै, मेरा जी करेगा इतना मेरी दोहती रहेगी, पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, मैं ब्याहूंगी, लगा ले हंगा। ठेका ना ले रख्या माँ मैंने उसका, ठीक सै? अब उसका गू मूत करूंगी, उसका काम करूंगी, आगे आगे उसने रोटी बना के दिए जाऊंगी, कपड़े धोऊंगी। जै घर में रहेगी ना तो काम भी करना पड़ेगा। वा काम गेली लाग के करेगी तेरे, एकली नहीं, समझ गई? तो गैल करण लाग रही, और किस तरह करूं मैं? एक तो ऊंची आवाज में बात ना करे, ना होठां मारूंगी मुक्का। शुरुआत तो नहीं करी सै माँ, ठीक सै? तै मेरी सासू सै। तो फिर तेज बोलेगी तो बुलवाएगी भी, न्यू चुपचाप सुने जाऊंगी? आज तो वा छोरी लाग रही है काम, मैं दवाई ल्या दूं उसने, और आगे तो सै ना भांडे नहीं मांजेगी, आगे लाग के काम करेगी। एक मिनट, दवाई क्यां की ल्या के देवेगी? बुखार चढ़ रहा है बेचारी का। कितना आग ना लागे उसके, अपनी माँ ने खागी, माँ ने भी खावेगी के आड़े? के बोलण लाग रही सै, हैं? तेरी माँ मर जांदी तो तै खा लेंदी उसने, हैं? सोच समझ के बोल ले। या थप्पड़ बहुत महंगा पड़ेगा माँ, देख लिए। ए तो चल। मैं तो चली जाऊंगी, पर याद राखिए, तेरी दोहती ने निचली टिकण ना दूं इस घर में। तू चल ले ना, तेरे बरगी भेड़ बहुत घणी आवे सै। मैं थारे बरगियां नै चराऊं सूं, आड़े रहेगी अर कती ना जा। मैं भी देखूं सूं के एक दिन इस घर में रहेगी। अर के बात है, तन्ने अपना बुढ़ापा प्यारा कोन्या के, रोटी ना खाणी, हैं? अक वा ए दे देगी रोटी? तै देगी मन्ने मालपूड़े। हाँ, तो मैं ही देऊंगी, और कौन देवेगी? मन्ने ऐसा लगा तेरे जांदी के पां दिखां आड़े तै। हाँ, कर ले इस ढूंढ का नाश, बता दूंगी। और मैं तो जाऊं ना जाऊं, पर तेरी दोहती जरूर जावेगी, देख लिए। तो जा ने, बकवास करण लाग रही, छाज ल्याई ना छालणी, होगी घर की मालणी। दो आना की लुगाई ने सर पर ठा रख्या ढूंढ है। अरे बेचारी दुख पड़े मारी है, उसने कित काढ दूं मैं? जो और सहारा लागदा हो किते और दिखदा हो भाई, कोई दोराणी जिठाणी होंदी मेरी बेटी की, तो वा राख ले रे। के हो गया? के होना था? जो चीज का मन्ने डर था ना, वो ही होण लाग गयो, देख ले। के बात है? वो तेरी दादी एक्सपायर होगी? मेरी दादी का किम्मे ना होया। तो और किस बात का डर था? किमे बता होगी के? माणस न्यू जिद रोया करे, रिश्तेदारी में कोई घटना घट जा, ठीक सै, किमे हो जा, तेरा पेट दुखदा हो, तेरा बुखार हो रही तो बता। अब सुन लेगा? हाँ, सुना। आज माँ ने थप्पड़ मारा मेरे। बस? बस, नॉर्मल बात सै थारी खातर या। तुम तो चाहो ही नहीं, थारे लुगाई की फिक्र भी सै कोनी थोड़ी बहुत है। बस, बस, बस। आलिया बरात का ओड़े, बंदड़ा का नाम माड़ू। मैंने एक थप्पड़ मारया। अरे माँ ने कोई गलती पे मारया होगा। मेरी बात सुन लो, जे गलती पे मारया होता ना, तो मैं किम्मे ना कहती। ये सब करया धरया थारी भाणजी का सै। हाँ? करवाण लाग रही है सब कुछ। मैं बताऊं, माड़ी नीची बोल ले, नीची बोल ले। नीची बोलण लाग रही हूँ मैं तो। अरे उस छोरी ने न्यू कोन बेरा ने अक घर का काम किस तरह बणे सै, ठीक सै। लेकिन उसने न्यू बेरा सै कि इस घर में लड़ाई किस तरह करवाणी सै। मैं बताऊं, छोरी के ऊपर इल्जाम ना लगावे, उसकी माँ मर रही है और मजबूरी में आड़े सै, इस छोरी के फेरे फेर लेण दे, ठीक सै? है ना? मैं भी न्यू ही सोचा करती कि बेचारी दुख पड़ रहा है, उसकी माँ कोना। और देख, राजी राजी रख्या भी करती, पर वा आते ही उसने माँ के कान भरने शुरू कर दिए। बेरा ना मेरे खिलाफ के के भड़काई है माँ ने, और माँ ने मेरे ते इतनी सुनाई है उसके बाबत, जबकि मैंने उस तै कदे कुछ कहा भी कोनी, ना कदे काम की कही मैंने। सांस ले लेगी के? इतनी बोलण लाग रही है, चप्पर, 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 चप्पर है। मन्ने न्यू बेरा है अक ने, म्हारी गुड़िया किसी है, म्हारी कोमल किसी है, और मेरी माँ किसी है। ये ना झूठे टेसवे ना बवावे, इनमें कोई आनी जानी ना है। अच्छा, इसका मतलब मैं झूठी हूँ और सारे सच्चे हैं। हाँ, हाँ, मैं तो झूठी रहूंगी ना, बिराणी जाई जो हूँ, और वे सारे तेरे अपने हैं। मन्ने न्यू ना कही अक तू झूठी है। फिर मन्ने एक बात कही थी शुरू में, अक जब माँ ने मारया है तो कोई गलती पे मारया होगा, और तन्ने फिर कोमल के ऊपर डाल दी सारी बात। तू किते ठिकाणे डटेगी के? तो स्याणा, मेरी के गलती सै, न्यू तो समझ में ना आ रही मेरे, किमे गलती हो ना तो मारती अच्छी लागे माँ। एक बार अपने आप में झांक के देख, अक तेरी गलती के है। अरे इसे हम बावले ना सां, अरे इसी माँ ने अफीम कोन खा री, भांग कोन पी री, अक तेरा बेकसूर मारेगी बड्डा है बड़े। सही बात है, थारी आंख्यां पे बंध रही है पट्टी, थमने सच ना दिखे। जो थारी माँ कह दे है ना, थारी खातर वाए सच है। और चाहे मैं किमे कह लो, मेरी बात का कोई फर्क ना पड़ा थारे पे। देख, सारा फर्क पड़े है। एक तो रोया ना करया कर, छोह मन ना बोल्या कर, और राजी राजी खुशी खुशी रह्या कर। देख, घर में कोमल है अपने, ठीक सै, जिद या अगर जे तेरे ले डोंड रे या छोरी सीख गई ना, तो घर बसना मुश्किल हो जाएगा। के मतलब है थारा? मैं डोंडरी करण लाग रही हूँ अर घर तो ना बसना। अरे दिखण लाग रहा, आंख में एक आंसू नहीं, मचा रखी तन्ने ओपरी आली लुगाई की ढाले, भीतर ना ले ना, गाड़ दूंगा। मेरी बात सुन ले। हाँ? जब तक ये कोमल इस घर में ना, तेरा ढूंढ ना बसना, अरे इसने मैं इस घर तै काढ के रहूंगी। याद राखिए एक बार, काढ के रहूंगी। हाँ, जूता आले जोड़ में ना बड़ रे। सीण हराम कर रखे हैं। कोमल। हाँ मामा। बेटा। के बात होगी मामा, इतनी ठाडे बोलण लाग रहे थे? ना, किमे बाहर की बात थी बेटा, घर की बात ना थी। मैं पंचायत में आया था, अर किमे दिमाग खराब हो रहा था, अर किमे तेरी मम्मी का स्वभाव का था ना, बेरा सै किसी सै या। तेरी नानी कित जा रही है? नानी जा रही है खेत में। अरे बेटा, तू के आस्ते आस्ते बोल्या करे है? मेरी लाडो खुल के बोल्या करे, ठीक है? इब तो देख, तू मामा कै आ री है, अर जी सासरे जागी, जी तो तू जमा आराम आराम तै बोलेगी, तेरी सासू ने सुणा है कोन का? इतनी उदास नहीं है बेटा, ठीक? और रोटी खा ली थी तने? हाँ मामा। ठीक सै। अर ने देख, हाँ, ये हाथ क्यां तै बळ रहा तेरा? मामा, रोटी बनाऊं थी, जब जल गया हाथ। मेरी लाडो, तू क्यों रोटी बनावे थी? पर तेरी मम्मी का बता के हो रहा सै? इसी वा कोनी, वा जमा घोड़ा गल्ली लुगाई सै। ना मामा, मामी बहुत अच्छी है। ए, क्यां की अच्छी है, बस ठीक सै, भुगत राखी है या। हाँ, नहीं तो दो धेलां की लुगाई कोनी। किसे टाइम घर ने बड़ ल्यो, चैं, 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 चैं। बेरा ना भगवान ने इसका जित वो दिमाग बटा था ना, मेरे हिसाब से इसका कुत्ते का दिमाग घाल दिया, बस भो, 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 भो। अरे इसका लाग रही हो तावल, अक मन्ने जाणा सै, मेरे ताईं दे दे वो दिमाग, मन्ने जाणा सै, मेरे ताईं दे दे वो दिमाग। अरे तू घणा सा ने दिल पे ना लिया कर, जो बात मन पर लेगी। देख, जित तू तेरी माँ के धोरे रहा करती, कितनी राजी राजी रहा करती, हैं? हाँ। अर भाई तेरी माँ जाए पाछे देख, हम भी दुखी से यहाँ, अर तेरे तो दुखी कोन लाडो, तू तो मेरी न्यू कहूँ, मेरी जान का टुकड़ा सै। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, बस छोरी तू होगी अर मेरा एक छोरा हो जाए ले, तन्ने भाई हो जाएगा, हैं? अर मन्ने न्यू लागे है, अक लाडो तन्ने रोटी खाई कोनी, हैं? ना खाई ना? ना मामा, खा ली रोटी मैंने। अच्छा, तन्ने खाई ना है, तू खड़ी हो, आजा, दोनों मामा भाणजी और फिर रोटी खावांगे। मानसू। हाँ काका। तू एक काम करिए, तू बेबे ने लेके आ जाइए। हाँ। और मैं सामान ले आऊंगा। ठीक सै काका, मैं नाटूं हूँ। और मैं एक बात बताऊँ, तन्ने पहले कहण आला था या बात। अरे तू कहण आला तो था, फिर मैंने कह दी ना। और मैंने को था, वो तेरा बाबू कित जा रहा है? बाबू तो खेत कान जा रहा होगा, पंचायत में जा रहा होगा वैसे। मन्ने उसते न्यू कही थी, तू मेरे गैल चल पड़िए, सामान ले आवांगे। फिर वो भी तो ये पंचायत में बता जाने का टाइम सै के, ब्याह के थोड़े दिन रह गए, छोरी का रिश्ता कर रखा है, न्यू भी कोन बेरा। फिर काका, या बात तो सही है, पंचायत में जाणा पड़े है। बेटा, पंचायत में जाणा पड़े, मन्ने बेरा है। फिर पंचायत में ठाली आदमी जाया करे। काका, यो सामान लेण आला काम तो आप भी कर लेंगे। चलो कोई बात ना, काम कुम तो नहीं चले। मैंने को था, तन्ने किमे 2-1000 रुपये दे दूंगा, किमे सामान सुमान भी चीज चाज ले। काका, मेरे पे रुपये सैं, 10,000 रुपये दिए बाबू ने। 10,000 रुपया तू के करेगा? बाबू ने दिए हैं, न्यू ले जाइए, काम आ जाएंगे। बावला है, न्यू रुपये बर्बाद करया करेगा, अगर रुपये जरूरत पड़ेगी। फिर काका, जो सामान लेण लागे ताम किमे, उड़ै किमे जरूरत पड़ेगी तो? अरे सामान लेण तेरे मन्ने रुपये इकट्ठे कर रखे हैं भाई, मन्ने सारा ब्योंत करके ना, जब छोरी का ब्याह धरया है, न्यू कोन धरया मन्ने। काका, या बात तो ठीक सै, फिर भी जरूरत पड़ जाया करे, उल्टे ले आवांगे, अपणे धोरै के न्यू है कि भाई खू जाएंगे। अले चलो ठीक सै, या बात हो। फिर न्यू है भाई, रुपये घरां धरे रहने तो ठीक रहा करे हैं। गोज में रुपये इतने कोनी खटाया करे हैं। डाहू चौकस घाल राखी कि नहीं? मन्ने तो चौकस घाल राखे, मेरे पे विश्वास नहीं तो तू राख ले। ना तो घाल ले गोज में, कोई बात कोनी, फिर मैं तो उड़ै चल्या भी जा, मैं इतने धोरै रहूंगा। और मैं न्यू कहूँ था, बस लिकड़ गई, फिर क्या करांगे? चाली बोल्या कने। चल आजा, आजा भाई। बहुत हो गया, निकल। हाँ, हैं? तू कान भी भरण लाग गई बे, हैं? यही आस है के, हैं? कदे तू अपणा मामा ने सिखावे, कदे अपनी नानी ने सिखावे, यही आस तने, यही आस है के? के करण लाग रही सै? के करण लाग रही सै तू? हैं? मेरे क्या कमाल है? बेशरम, क्यों मारण लाग रही छोरी का? शर्म तो इसने आनी चाहिए, मेरे क्या की शर्म आवेगी? एक बात बताऊं, सही कही सै किसे ने, घरां छाया तो बाहर छाया, अर तेरे बरगी निर्भाग मामी मिल जा ना, सत्यानाशण है। तो कड़ै छाती कै लावै थी, कड़ै वा लाड लडावै थी, हैं? वैसे तो किस्मत आली सै, जो तेरे भाणजी घर में आ री सै। ओहो, ऐसी किस्मत मन्ने ना चाहिए, ठीक सै? के तो आज या रहेगी इस घर में, के फिर मैं रहूंगी। निकल, चल, निकल इस घर। जा, मेरी बात सुन जा, डट जा, डाट ले जा ले, मत ना घर में नाश करवावे। नाश तो हो लिया, जिस दिन या इस घर में आई थी ना, नाश तो उसे दिन हो लिया था। इस घर तै तो के बेरा या लिकड़ेगी कि तू लिकड़ेगी। हाँ, तो मैं आज वा भी देख ल्यांगा। आज टिंगर ना आ जाण दे। टिंगर टांगर की बाट मैं ना देखूं, बात सुन ले, मैं इसने 1 मिनट ना रखूं इस घर में, इब्बे या गई। क्यां की बाट ना देखा? क्यां की बाट ना देखा? तेरा भी टिंगर सूं मैं, हैं? और? तेरी कोख तै जाम रहा हूँ के? या इसका खा के सै राड़े? के चाहवै है? के चाहवै है? के चाहवै है? माँ, माँ, हाथ दुख रहा। हाथ ना दुखा नहीं। इस छोरी का दर्द कोनी होता के, इसका दर्द कोनी होता के, तू लाग गई धड़ाधड़ मारण ने। यो हाथ तोड़ के दूसरा हाथ मैं दे दूंगा, समझ गई? मामा, मामी के ना मारे, मेरे चक्कर में तम लड़ाई ना करो, मैं चली जाऊंगी उरे से। लाडो, किसी बात कर रही है? और तू घर ने क्यों चली जाएगी? तेरा पापा ना म्हारे भरोसे छोड़ के गया है। हाँ बेटी, तू उरे रहेगी। जब तेरी माँ जीवंदी होंदी ना, तो तू क्यां ना म्हारे घर ना आवती, और क्यां ना यो दिन देखणा था इस काले मुंह वाली का। क्यों रहेगी इस घर में? मैंने किसी चौंचरा बंद कर लेना, मैं बैठ दूंगा। मैं अभी फोन करूँ, मेरे भाई ने बुलाऊंगी, ठीक सै? बुला मेरे साले ने, ठीक बोला, साले ने लूंगा गोडियां तले, हाँ। देख कितनी नकटी हो रही, बेशरम है। घणी ना रोवे ना रे, यो पंचायती माणसां का घर सै, सरपंच का घर सै, और मेरी सासू की तो बो बो मचा राखी। बाबू। हाँ बेटा। मैं कोनी रहूं रे, मन्ने लेके चालो उरे से। कोई बात नहीं, चिंता ना कर, मैं आ गया। बस। और राम राम जी। राम। और इसे राम राम है, ले जाओ इसने। इसने हमारे घर में कलेश करवा अशोक। रखा है। के मार लेना, जान से मार दे मन्ने। मामा। सच्ची बात तो कही जावेगी। अरे इतनी ढीठ क्यों हो रही है तू? बेशरम लुगाई इसी ए तो होया करें। अशोक, घर में कलेश करने की जरूरत कोनी, ठीक है? और मैं कोमला लेने खातर आया हूँ माँ। ठीक सै बेटा, न्यू काम कर, तू ले जा बेटा, मैं मजबूर सूं, ना तो मेरे बेटे का घर उजड़ेगा। अरे काका, मैं तन्ने पहले ही कहूँ था, उड़े ना भेजे, उड़े रह लेंदी घरां या, लेकिन ना तन्ने मानी कोनी 1% भी। बटेऊ, आज हम जीत के भी हार गए। ठीक, मैं बताऊं? बस। हाथ कौन छोड़्या करे है? हाथ वो छोड़्या करे जो कमजोर हो। तू तो मजबूत है, तू तो इस छोरी खातर लड़ाई लड़न लाग रहा था, तन्ने हार कोनी मानी। और दूसरी बात, आप तै माफी चाहूंगा जी, और मैं तो आपका स्यान मानूंगा कि मेरी बेटी खातर इतना गंदो कुछ करे। कोई बात नहीं। हाँ, एक बात कहूंगा जी, अक मैंने कोमल का रिश्ता कर दिया है। अच्छा। और 15 तारीख का ब्याह है, जब टाइम हो तो आ जियो। हाँ अशोक, एक बात और कहूंगा, मन्ने बात एकला नहीं चाहिए, गैल पूनम भी चाहिए, एकला का बात नहीं दूंगा। देख लिया, रायण का कालजा देख, ये तो तेरा हाथ में भी कालजा धर दे। और तू? रो ना बेटा, दुख की घड़ी इसी ए होया करे है। और पूनम बिना माँ की बेटी है, जिस तरह थोड़ी भी दया हो तो बात में जरूर आ जाइए। बस, शर्मिंदा ना करो मन्ने। मानो मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है, पर मैं इस गलती का पश्चाताप करना चाहूंगी। किते मत जा बेबे, तू एड़े ही रहेगी। ना जी ना, एक कोनी छोड़ूं, क्योंकि सबकी मैं अपनी आंख्यां देख लिया मैंने। और एक बात बताऊं, मेरे लाडली गोडली एक बेटी है, मेरे लाइन कोनी लाग रही, सबकी मैं इस खातर करूं। ये तो मेरे न्यू था कि भाई कोई घरां बीरबानी कोनी संभालण आली, नहीं थारे धोरे मैं छोरी ने कदे भी को छोड़ूं। पहले छोड़ी कदे मैंने एक दिन भी? बहुत बड़ी गलती होगी मेरे से। मैं तो सोचा करती कि माँ तो है कोनी इसके, अर या बोझ छोड़ दी म्हारे ऊपर, पर मन्ने नू ना बेरा था कि भाणजी भगवान का रूप रहा करे, इसकी तो जितनी सेवा करे उतना ही फल देवे भगवान। हाँ, बहुत बढ़िया, खूब सोची आपने। चलो ठीक है, इसका तो बाप जीवै था, आ भी गया उरै मिलण खातर। सोच के देख, इसका माँ अर बाप किमे आगे पाछे ना हो तो इसकी करामात ठोकरां में रवे, कति मरे समझ लिए। अरे अशोक, तेरा घर संभाल ले, तेरे बूढ़ी माँ भी है, तड़के या ही भुंडी लागण लागेगी किसने। अरे भाई, तम के देखण लाग रहे हो? थारे तै हाथ जोड़ के प्रार्थना है कि बिना माँ की बेटी जब बारणा के आगे आ जाओ ना, तो उसने न्यू झटकारा तो नहीं, उन्ने छाती के ला लो। के रे भगवान की के मर्जी है? अरे भगवान ने थारा सोच के कर भेजी है वा, तो किमे न किमे थारा ही भला होगा। एक बेटी का कन्यादान सबतै बड़ा दान हो है, इसतै बड़ा कोई दान कोनी होंदा। अर कई बै बड़े बूढ़े कह्या भी करें हैं या, अक बेटी का कन्यादान सबतै महादान हो है। और कुछ ताई समझाणा चाहोगी? भाई, मेरा कहण का मतलब यो है, ये तो परमात्मा के लेख सै भाई, किसे का भाई चल्या जा, किसे की माँ चली जा, किसे का भाई बाप चल्या जा, तो भाई उसनै प्यार की जरूरत होया करै है। उस बाळक नै अकेला करके ना, उसनै मारा पिट्टी करके ना, टॉर्चर करके पागल नहीं बणाया करें, उसका सहारा बणो। किसे की भी भाण बेटी, भाणजी, बुआ, कुछ भी सै भाई, प्यार करो अर प्यार तै रहो। अर एक बात और कहूंगा भाई, चैनल नै बहुत बढ़िया प्यार देण लाग रहे हो, अपणा प्यार न्यू ए बणाए राखियो, इसमें तै कम ना करियो, और जो थोड़ा फालतू हो सकै तो गारा कालसर आळा का बरे कोनी। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।